ஸ்ரீ குருபியோ நமக சர்வமி காண்பு அனைவருக்கும் வணக்கம் ஸ்ரீ கார்த்திகேயாஷ்டக பாராயணம் மற்றும் பாராயண பலன்கள் பற்றி இந்த பதிவில் காண்போம் ஸ்ரீ கார்த்திகேயனின் பராக்கிரமங்களையும் மகிமைகளையும் விளக்கமாக கூறி அவரை வணங்குவதாக அமைந்துள்ளது ஸ்ரீ கார்த்திகேயாஷ்டகம் இந்த அஷ்டகத்தை முருகப்பெருமானுக்கு உரிய விசேஷ நாட்களில் பாராயணம் செய்வதால் மிகுந்த பலனை அடையலாம் இயன்றவர்கள் தினமும் கூட இதை பாராயணம் செய்யலாம் அனைத்து காரியங்களிலும் வெற்றி பெற நம் மன விருப்பங்கள் நிறைவேற தடைகள் விலக நாம் இந்த அஷ்டகத்தை பாராயணம் செய்யலாம் முருக பெருமானுக்கு உரிய இந்த விசேஷமான ஸ்ரீ கார்த்திகேய அஷ்டகத்தை நாம் அனைவரும் பாராயணம் செய்து நம் மன விருப்பங்கள் அனைத்தும் நிறைவேற பெறுவோம் ஸ்ரீ அஷ்டகம் अगस्त्य नमोस्तु नमोऽस्तु बृन्दारकवृन्दवन्द्य पादारविन्दाय सुधाकराय षडाननाय मितविक्रमाय गौरीहृदानन्दसमुद्भवाय नमोऽस्तु तुभ्यं प्रणतार्तिहन्त्रे कर्त्रे समस्तस्य मनोरथानाम् दात्रे रथानां परतारकस्य हन्त्रे प्रसन्दासुरतारकस्य अमूर्तमूर्ताय सहस्रमूर्तये गुणाय गण्याय परात्पराय अपारपाराय परापराय नमोस्तु तुभ्यं शिखिवाहनाय नमोऽस्तु ते ब्रह्मविदाम्बराय दिगम्बरायाम्बरसंस्थिताय हिरण्यवर्णाय हिरण्यबाहवे नमो हिरण्याय हिरण्यरेतसे तपःस्वरूपाय तपोधनाय तपःफलानां प्रतिपादकाय सदा कुमाराय हिमारमारिने त्रिणीकृतैश्वर्यविरागिणे नमः नमोऽस्तु तुभ्यं शरजन्मने विभो प्रभात सूर्यारुणदन्तपङ्क्तये बालाय चाबालपराक्रमाय शाण्माधुराय लमनाथुराय मीडुष्ठमायोत्तरमीढुषे नमो नमो गणानां पतये गणाय नमो स्तुते जन्मजरातिकाय नमो विशाखाय सुशक्तिपानये सर्वस्य नाथस्य कुमारकाय क्रौञ्चारये तारकमारकाय स्वाहेयगाङ्गेय च तुभ्यं सततं नमोऽस्तु इति श्रीस्कान्धे महापुराणे काशीखण्डे पञ्चविंशतितमोऽध्याये श्रीकार्तिकेयाष्टकं सम्पूर्णम्